हेलो। हेलो। हाँ। देव केकणो करम फूटूड़ो हाथो करम। जना तो के कळे करूं, कळे करूं, वो पूरो पूरो वायरल करी, वायरल करी, मजा वाली बात कहीं रह नी। जना फोटो है कहीं कोडे? है? ए फोटो कितना जणों कोडे? जना भाई, दो तीन जणों कने हो सके। किन कोडे? पतो लगायो कोनी, आपा तो इंटरेस्ट लेयो कोनी, बेन मने फोन कियो, जना बेन मने कह्यो, बाबू काढ़ी गाळ। तने दूं नंबर, तू पूछ बिने। के कारण मने गाळ काढ़ी बस। मैं तो कह खुली कह्यो कह, सीधी बात है आप। हाँ, वो कह इयो करो, वो इयो करी, मेरे कने है ही है। बात राखणी है तो ही कह दे, नहीं राखणी है तो ही कह दे। जना मैं तू इयो कर। हाँ। ए फोटो वो उड़ाई। उड़ा दे। उड़ा दे, उड़ाओ क्यों? महादेव सोगन काढ़ तू देवा उड़वा दे। हूँ, इयो है, आपो तो कहीं गारंटी लो कोनी। बेन तो मने हमें फोन कियो, मने कह्यो भाई, मने काढ़ी गाळ, के कारण काढ़ी, सीधी बात है, मने कह देवा, तू पूछ, मने पास जवाब दे। तू बिन फोन लगा, लेन मत। है? लेन मत ले। एक मिनट तने हूँ थोड़ा सेठ जान बस थोड़ा जेज फोन करूँ, हाँ, एक मिनट। कौन है? है। तो हाँ, हूँ बैरियन फोन लगाऊँ। हाँ। आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं, उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है। कृपया लाइन पर बने रहें। The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आप जिस हेलो। बोल। इयो को तेरे गले कौन है? कन कौन कौन? हमें इयो को बेरा डपा इज्जत को सवाल है, तो फोटो ते भेजा मेरे को दे। है? तो देवे मने फोटो भेजा है। हाँ। जना फोटो तू के करी भाई, वायरल करी, क्यों इज्जत कहीं राख? हूँ तो कहीं वायरल को करूँ, मने गाल काढ़ी नी थी, मतलब, तैं नी काढ़ी, दूजे आज मैंने कोई गाल काढ़ी, मतलब, बस नंबर ब्लॉक किया, गाल ही काढ़ी। मैं आज दिन तक की देवे नी फोटो भेजा, दूजू की नी को भेजा, ठीक है नी? कोई देवे का हूँ के मने का कन बैठे देवे फोटो भेजा, मैं मेरे कन बैठो हूँ की नी भेजू कोनी, तेरे मेरे कन ही रहा, तो हूँ ले भाई फोटो। जना तो मैं की नी भेजा कोनी, तो मेरे फोन हूँ मैं डिलीट कर दूँ। सुने? हाँ। आ बात मने की भी कंवर ये। हाँ। कंवर ने कण की, तैं की भी? मैं क्यों बोल? तो? आपन ठाको। मैं क्यों को मेरे मुंडे कंवर ने पास। अच्छा। हाँ। जना ए तू फोटो उड़ा। हाँ, तो मेरे फोन तो उड़ा दूँ, तू ले, सह करा दे फोन, मेरे फोन में फोटो उड़ा दूँ, कहीं कोनी। पण तू इयो उड़ा उड़ा दे, बेरा है कोन काम रा। तो की उड़ाऊँ, तेरे कन लानो उड़ाऊँ? नहीं, तू तेरे मन उड़ा दे भाई, मां दे दोनों फोटो राखो नहीं तो डपा घर में इज्जत मेरे दे, या कोई मरा मरू हो इंगे मैं हूँ को। हाँ। डपा हम जो जना आ बात है। हूँ तो उड़ा दूँ, तेरी सोगन हूँ, मेरे माँ बाप तो फोटो उड़ा दे, मेरे तो कहीं कोन फोटो उड़ाउन को। तेरे मोबाइल पर मेरे फोन पे फोटो है। कोई वीडियो है तो ही राखो नहीं, रिकॉर्डिंग है तो ही राखो नहीं। ए, भला की कोई फोटो है? भला ए फोटो की करनी कोन, आप भेजा कोन के नहीं दूजो, के तो आवे। भाई देवे सिवा भला की कोई है? ना, आप सिर्फ देवे ने एक ने भेजा। बिन महादेव सोगन। महादेव सोगन देवे ने एक ने भेजा, अभी हूँ भाई विश्वास भेजा, देवे देवो कन बैठो, देवे बात विश्वास है अपने। पीने का पानी का? ठीक साथे करो जने भेजा देवे ने। देवो हम तेरे कने है? ना, हमने कन कड़े है, हूँ तो बालोद ठेक मातो हूँ, देवो तो दुकान मातो हूँ। बेटा गाड़ी माते, हूँ दुकान मातो, बालोद ठेक मातो। जना तू फोटो उड़ा दे। हाँ, उड़ा दूँ। हैं? उड़ा दूँ। भाई, उड़ा तो वे तो कह दे, फेरा। नहीं, नहीं, एक दिन मरनो पड़ी, आ इज्जत रो, इयो गांव में आई जना को तो हमने ले मरे जेड़ा। हाँ, तो हूँ उड़ा दूँ, मेरे कने, मेरे माँ बाप तो फोन मेरा कोन फोटो हुआ। को दूसरे ने, हमें कोई को भेजूँ, हमें है जो उड़ा दूँ, मेरे माँ बाप तो। भाई, तेरे अपनी बात हुए, पहला पहला ही होती, पहला हमने को, हमें हो कोन, 2-3 महीना हो गो। तो पहला होती? हाँ, पहला होती, बिल्कुल। आप को, आप की बात मैंने कोनी की कोनी भाई, होए कि नहीं होए, बात आप की कोनी। बी पर मन सिर्फ गाल खान ब्लॉक कियो, बीमार मन गई। तो मैं 2-3 महीना आपको कहीं कियो नहीं, गाल काढ़ी, ब्लॉक कियो। ठीक, ओके, बनी करो, हमने कहा आप तो भी मैं गाँव प्रसार कियो कोनी, हमने क्यों प्रसार कियो, आपको मतलब ये। हाँ। हाँ। जना हम तो उड़ा दी। हाँ, हूँ फोटो उड़ा दूँ। तो तन भाई हूँ को मोने जना दे भाई बेरा है बात। हूँ फोटो उड़ा दूँ, आप किनी को भेजो धके को किनी कोन फोटो हाथो हाथ हमें उड़ा दूँ। भाई हुणे। हाँ। हूँ ते बात करूँ मुंडा मुंड। हाँ। देख, फोटो उड़ा दे, ये फोटो वाली दोबारा मगज मारी कोई जना अपन बाप की तो हूँ पर बेरा सीधी बात कहूँ। हाँ। मने भगवान सोगन इज्जत खातर माननो पड़े। हाँ, वो ना, वो फोटो मेरे फोन में हमें तो डालूं। तेरे कुठे पड़े, जीमेल में वो एक दफा मेमोरी में हुए। वो मेरे फोन में है, घणी गातुड़ा, घणी फोल्डर में गातुड़ा, पण हूँ हाथों हाथ उड़ा दूँ मेरे फोन में तो। हैं? अरे मेरे फोन में मेमोरी में, मतलब जीमेल में हमने गातुड़ा है, पण हूँ मेरे फोन में उड़ा दूँ फोटो। हाँ। तू तेरे भेरा उड़ा दे, बाबू थोरो नाम ले कोनी, हाँ, मैं कोनी राजी करे, कोई मतलब है नहीं। ठीक है। तो हूँ कोन, मैं तो तने विश्वास है, मैं तेरे विश्वास में भेजा, मतलब नहीं मैं। जना मैं तैं मने फोन कियो भाई बाबू गाल काढी, जन मैं बाबू ने फोन कर पूछ्यो, जन मैं कह्यो गाल काढी तो मैं इज्जत रखा, बाबू कहे हूँ करूँ कळे, जन मैं एड़ बात करी, जन तो माडी कळे होवे, जन मैं तू कळे करी, जन तेरी इज्जत रखा अगर होई। बेन एड़ो आगर कह्यो, मैं को भेरे एड़ो आगर कह्यो है, तो मैं को कावळ कह्यो तने, तने रीत तैयार थी, हूँ वाळ मने आवाळ। हेलो, भेरा। हाँ, मैं यो करूँ, मतलब कहीं को। तेरे को आवड़ी कितनी कोई है? आवड़ी तो एक दो कोई आवड़ी कहीं को नहीं तो ना। नहीं, दो कोई आवड़ी है, एकर? एकर आवड़ी, एकर। अच्छा। हाँ। बाड़मेर? हाँ, बाड़मेर। अच्छा। हाँ। के करो भाई, हमें मारे तो के कर सको, कोई इलाज नहीं। वो आपन तो हमने, हम आपन कहीं कहो, फोन कियो जन आपन हमने धोकियो, आपन कहीं कहो, कोन हो तो बाहर रहे तो बस हम धक्या कियो। हाँ। हाँ। अच्छा। हाँ। थोड़े बेरा लॉकडाउन पहले को, ठीक है ना, मैं आप बाबू आज दिन तक किनी बात नहीं की, ठीक है, लॉकडाउन पहले को है। हाँ। हाँ, आप पण किनी बात क्यों कोन, आप क्यों प्रचार क्यों, अपन कहीं नहीं मिले, ठीक है ना? हाँ। हाँ। जने फोटो उड़ा दे। हाँ, फोटो उड़ा दे। माँ बाप तो मेरे फोन फोटो राखूं कोनी, कोकी नहीं भेजूं, हाथों हाथ उड़ा दे, कोकी नहीं कहूँ। देवा। हाँ। तू फोटो के करी? वो तो आपणे नहीं भाई, चाहिए नहीं, ठीक है। हाँ। आप तो यो बाबू, मेरे यो आपणे तो किंग इज्जत का कर करो, कोई मतलब नहीं, किंग कोई घर बिगड़े के या किंग धोणी नुकसान होवे, एड़ो आप करनो नहीं चाहो बाबू साहब, बैरी दुश्मनी में नहीं होनो चाहिए। हाँ। आप तो कहो खुलो, मैं तने ले ले हूँ कहो, मैं को तू यो कळे करी जना भाई कावळ होई। जन मैं कहे भाई सबूत हो तो भेजो, करना मेरे हारे नहीं घर को ने। हाँ, जन हूँ कौन? हाँ। आ बात ही जगह मैं तने कह दी नहीं, तैं कह दियो, बस हो मेरे अपने आज दिन तक, आज दिन तक। हाँ, बोल। भाई होना है भंवरा, भेरा। हाँ, हाँ, बोल। अमर यो कहो मने भेरो फोटो भेजी। आपो को फोटो किनी भेजो ना, हमें यो डिलीट कर दो फोटो को, माँ बाप तुमको आपो किनी भेजो, को आज तक किनी, मतलब कहे ही कोनी, एक कहो, को आज तक किनी को। हाँ, देवे नहीं कहे देवो, हाथों हाथ उड़ा दे, हुई उड़ा दे। आपो तो अपने राखने कोई मतलब कोनी, आपो हमें तो टेंशन करी मती। हाँ। और फोटो मेरे फोन में, मेरे कोई प्रूफ की जरूरत ही कोनी भाई। मैं तो दिन, मतलब 3 महीना पहले मने काढी गाल, गाल, गाल ब्लॉक करन की कर कियो जना मैं फोटो मैं फोन में राखूं। बस भी कोई भी लफड़ो होवे तो मैं फोन में राखूं, फोटो, वीडियो सब। जना राखूं, फायदो कोन। हैं? अरे जना राख्या दूजो, गाल काढी तो दूजो, हमने वीडियो राखने की जरूरत कोन। अच्छा। हाँ। जना मैं तू उड़ा दे, जना भाई, हूँ भेरा तने कहूँ। हाँ, उड़ा दूंगा, तो आ तो हमें उड़ा दे। तो उड़ा दे, हूँ तेरो करूँ छोरो। हाँ। ठीक है, तो एन भेरा इज्जत उड़ा तो मैं पसे ही, तो हूँ भगवान सोगन अपने धोणी आने नहीं मारे, सोदनी मुंबई में मरनो सोको है। हूँ कोने मेरे फोन हूँ के फोटो माँ बाप तो कहे कि तू कह भी सोगन का तमने फोन फोटो राखो कोनी। ठीक है ना? देवा। हाँ। तू उड़ा दे। उड़ा दिया बस बाबू, इमें कोई फर्क नहीं आवे। जना मैं तने पर्सनल फोन करूँ, कहो मैं को लड़े में फायदो नहीं है, बस ही दफा ठाकरो लागे कोनी, हूँ तो कहूँ बैठ बात करूँ ठीक रही। ठीक है, मैं कोरा कोनी। ना, मारे दो फोन में तेरे फोटो वायरल हो जाए तो कई तू मोने, एन कोनी मारे, मारो कोई नो ही ले रो ने के भी कनो मैं फोटो लिया है तो बाबू कई तू मोने। ए भेरा। हाँ, बोल। जना ए फोटो तेरे धक्की नहीं भेजूड़ा नहीं है, भगवान सोगन। मेरे भगवान देवे ने भेजूड़ा, दूजो की नहीं भेजूड़ा नहीं। एक आदमी भड़मा ने, मतलब, पर्सनल फोन कियो के हमें होयो। हमें फोटो सेवन ढुको है नहीं, हम घणी बात की के वो के मेरे कने फोटो और बन, हम एक दो फोटो मन भेजा है। तो आप ना बताओ कोनी, ना बताओ हली होय थारे भले। अच्छा, किने भेजूड़ो तो क्या देन तू? बापू कहाँ को ना, ना किंग बताओ कोनी, वो के हमने जी, मतलब है कहीं कोनी के फोटो मेरे कने आया के मन भेजा है, हमने कहा कहीं कोनी जी के। अच्छा। वो अभी आप ना बताओ। नाम नहीं, यो नहीं को देवा। हाँ। दफा होती हो घर की काली तो बता दो, दफा इयो करो। सही है। ठीक ही समझो। अरे मोर दिन यार, तेरी जगह के मैं होता हुआ तो मने ही और यूं करनो पड़तो, ठीक है ना? हाँ। बाबा, जना मैं तने बाबू तने लाइक हूँ, मैं जना बी बात हूँ, मैं लाइक हूँ कह्यो, मैं लड़ा भिड़ो करो तो हकरो लागे नहीं। तने फोटो उड़ा दे, मैं भेरा तू फोटो उड़ा दे। भेरे री मेरी फोटो आई, मेरी गारंटी है, अभी मैं तो दूजे री हूँ कह नहीं सकूँ। अच्छा। भाड़े की कनी है कि नहीं है भाई, क्यों दूजे हूँ बात करूड़ी है, की कनी है तो आपन ठा कोनी, भेराली तो है मेरी गारंटी। ठीक है, भेराली तेरी गारंटी? फुल गारंटी। भेरे रे बारे में तेरे कोई फॉल्ट आवे रो तो कई मने। भाई माँ बाप की सोगन काटे भेरा, तेरो थोरो को उड़ा दे तू फोटो। ठीक है, भेरे रे बारे में तेरे कोई आवे रो फॉल्ट तो मने कही। अरे मेरे फोन में फोटो हूँ राखूँ कोनी, को वीडियो है जो के कहता हूँ, एक दो रिकॉर्डिंग में आप उड़ा दो सब। तो उड़ा दे, तेरो थोरो करूँ डपा गलती है, गाल काढूंगी, के करूँ, पहला तू ही देख। हाँ, वो माटी है भाई, वो गाल माटी काढी, हरे काढी जाए, पण आप इयो हम जान आप कहीं कियो कोनी, सिर्फ आपने फोन कियो, मतलब आप बस में बैठा की करी कर होयो, आप हम जान कहीं कियो नहीं, ठीक है ना? बी परो ब्लॉक कियो, हम कियो, गाल काढी तो मने काढी गाल, माटी काढी गाल, ई गाल काढ बस मने ब्लॉक कियो। तो ये आपो कितनी गाल काढी तो आपो दूसरे दिन कोनी कहीं किनी कहो नहीं। आज दिन तक किनी नहीं कोड़ो के, बी ने कोड़ो तो ही बता दूं के, बी को किनी बात, मतलब टूटी नहीं 3, 4, 5 महीने बेइज्जत है, मतलब दुख है कहीं बी मौके उड़ो है। हाँ। ठीक है जना। ठीक भाऊ। ठीक, तो देवा ठीक है, तू उड़ा दे। आओ, इमें कोई फर्क नहीं। देवा बाप तो कोन उड़ा दे तू। माँ बाप की कसम खान को, ठीक है, रोजी में बैठो हूँ, अपने बारे में कोई फॉल्ट आवे रो तेरे कने तो तू कही मने बाबू, ठीक है, तेरी जगह यार।